धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकम् कर्मपाशमोचकम् सुशर्मदायकम् विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलम् काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुका प्रभावी रामपादयुग्मकम् नित्यमद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनम् मृत्युदर्पनाशनम् करालदष्टमोक्षणम् काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपापपुण्यशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवासनिधि ध्रुवणम् इति श्रीमतशङ्कराचार्य विराचित कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्।